सियान, पाँव परत हंव गा, बोआ गे? खुश रही। कहाँ बोआ हे रे बाबू? अउ चाचा? सब बने हे बेटा। ले ठीक हे, निकलत हंव। ले ठीक हे, जा। पूरा गांव भर म अही एक लइका हे, जेन सियान मन के पांव परथे अउ सब ला पूछत रहिथे। बड़ा संस्कारी हे गा तुंहर घर के लइका ह। पूरा गांव में एक झन अही लइका हे, जेन सियान मन के पांव परत रहिथे, बड़े मन के इज्जत घलो करथे। अरे भतीजा काखर ए, मोर ए, मोर। एला तो मैं कभू कुछु नशा पत्ती करत देखबेच नइ करंव। हमेशा अच्छा काम करही गा लइका ह, अपन तो खुद नइ बिगड़े, गांव ल नइ बिगड़न दे। हमर खानदान के लइका कभू बिगड़े रही गा? अइसना तो होइच नइ सके। पायव रे, तुमन मोर ले कभू जीते हो, तेन अभी जीते हो। लेकिन एक सेकंड। ए दरी ओला हरवाए बिना रहन नहीं, साले भारी इतराथे। अरे ओकर रात ले तास ला जमात रे। का तुमन जुआ चिट्ठी खेल के पूरा गांव ल बिगाड़त ह? साले हो, अभी नान नान हो रे। काहीं सिखाए तुंहर दाई ददा मन तुमन ला? कोन ए रे बिकट बोलत हे? पलट के का रे? मन कहाँ ले आगे रे? तोला त मैं गांव के सबले सिधवा लइका समझत रहेंव। अही तो गेम के मेन खिलाड़ी। साले तैं हमर पूरा खानदान के नाक ला ऊंच कर देच रे। अरे मारे रे सारा।